फार घणमेती आपण महाराज लोक आपणे भळे। थाळी लावणी रे। कब कब चढे, कब मिले, कब मिलाया राम। कृपा भय रघुराम की तो भेट दिए घनश्याम। ज्ञानू? हा, का हानू? आपण कना भळे ते? आपण एक दन भळे ते उंदाड पाजरेन। कब कब चढे, कब मिले, कब मिलाया राम। हा, कृपा भय रघुराम की तो भेट दिए घनश्याम। कोनी काई? हा। तरी प्यारे भाइयो, प्रभु राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न चार, हा, भाई, तीन याडी, हा, कर्म न धर्मे सारेती जीवनेर माय आताणी याडी बापेन मार बालबच्चा भिकारी रेणू कर वाटच काई? वाटेनी। हमारा तर कतरी, कतरी। हा। ओन तीन चार पिला। हा, एकच कुत्रीन चार पाच पिला। अब ओन ठीकच, कधी खेतारी छ? छेनी। तरी पेट भरन खारीच। बेन खेतारी छेनी, ओन रेन घर छ? छेनी। पण छिचाबर वर जर देखीस महाराज दिलेप लटाय काही छेनो खाजा खाजा। हा। पण याडी ओन लेई झिंडच। लेई झिंडच। कवडी माया। कोण छ? हा। मुको प्राणी छ। शाबास। प्यारे भाइयो, प्रेम देना, प्रेम घ्यावो, प्रेम जगेरो विसावा छ। शाबास। ये जीवन जगेर मा आतानी मनक्यान प्रेम रेणू। हा। कोनी काई? एरे सारू संत लोक केगे, वाट जोवू रे दयाळू तारी वाट जोवू रे। वाट जोवू रे समाज तारी वाट जोवू रे। विनोबा जाती उमरी दियानी रे। तर भाइयो, परब्रह्म श्री सेवालाल महाराज, हा, बंजारा समाजार कुलदैवत, आपणे समाजेर माय वाजार आयो। हा। आपणे बंजारा समाजेर माय भजन बोलो। शाबास। करताय आपणे निशाणी रेगी। रेगी नी। कोनी काई? हा। नगारा वजारे आपण भजन गारेचा। गारेचा। नी तो आपण काई करते महाराज? हा, काई अंदाज कोनी रे बापू। अंदाज कोनी रे। ही निशाणी देगो भाया करन आपण वजारेचा आणि गामोगाम फररेचा। निशाणी देगो। भाया। आणि वागणूकेर बी कळे लागो मनक्यान महाराज। हा, हा। कोनी काई? वा, वा। का कोनी करो? हा। जेरे कन भजन कीर्तन छ महाराज। शाबास। जो सांभळतो विये। हा, वा। अरे जास्त रेगो तीन महाराजेर एक एक जरी वात लेगे, हा, वा, तरी। एक जरी वात जरी सांभळ दे। शाबास। अरे भाइयो, हा, तो वाते कन ती तुम्हारो उद्धार विये। हा, वा। की नास पाप यालो छ, शाबास। पाप ये नी पाप। आणि प्यारे भाइयो, जीवनेर मा आतानी मनक्यान जन्म मळो छ। हा, वा। दोन जन्म दिनो भगवान मनक्या घ्यावे खूप मान रे। दिनो भगवान मनक्या घ्यावे खूप मान रे। दिनो भगवान मनक्या घ्यावे खूप मान रे। दोन जन्म दिनो भगवान मनक्या घ्यावे खूप मान रे। दोन जन्म दिनो भगवान मनक्या घ्यावे खूप मान रे। नव महिना नव दन पेटे मा सांभाळो। ए वा भाई वा भाई वा। छेनी याडी न मालम बापेन कोनी कळो। बोल, बोल। काई जन्म दिनो भगवान मनक्या। जन्म दिनो भगवान मनक्या। कळो काई याडीन? आवो चार पाच कत कत मार घेऊन डागे हिंडच बारक्या बारक्या पिलाच। शाबास। दिलेप लटा छेनी अतरी खाजेच। हा, हा। कोनी काई? पच कालेन पाणी पडो महाराज। हा वा। आवो कतरीन घरच काई? हा, छेनी। पेट हेट पिलपिलान ले मेली, पेट हेट। बालबच्चा कळो वडा। कोनी काई? हा वा। जे तो आपण जीवन छ। हावडी। मनक्या जीवने शेकळच। शेकळ। पची याडी 10 बालबच्चा पोशी। हा। 72 दुष्काळ माई। शाबास। ज्ञान तो एक वात मालम छ। हा। एक। छेनी मालम। छ काई रे लारे रुझान। हा। मरगे भाजीर गोळा खाकानार। ए बोल बोल। काई रे लारे रुझान, मरगे भाजीर गोळा खाकानार। काई लारे रुझान, मरगे भाजीर गोळा खाकानार। छेनी ध्यान। ध्यान छेनी। हा, हा। मरगे भाजीर गोळा खा खा। मग तू गोळा केरो, मग कोळा खप करो। काई करू? कोनी काई? हा। तो जन्मेर माई ओ काळेर। हा। आज 100 वर्ष म्हणजे कतरा? हावडी। 1900 जन्म याडीरो। हावडी। 1900, अब 2023 चालरो छ। चालरो छ। 1932 मा, 33 मा जन्म ये मातारो। हावडी। कोनी का? हा। 50 शतक गाठ नाकी। शाबास। आज काई वेगो? 2023 वेगो। 23 लागो। छो बेटा, चार बेटी जन्म दिनी। हा। आता काई कच? हा। 9 महिना, 9 दन पुरे, हा, काई केगे? 9 महिना। ए, 9 महिना दूध पेटेम सांभाळो। ए वा भाई वा। छेनी याडीन मालम, बापेन कोनी कळो। हा। नर जन्म दिनो भगवान मनक्या। नर जन्म दिनो भगवान मनक्या। तर भाईयो, काई के आपण 9 महिना 9 दन पेटेम सांभाळो, छेनी याडीन मालम, बापेन कोनी कळो। काई? हा, प्यारे भाईयो, ये हमार मोटो साळो धर्मा गुजा नाईक राठोड, ये समुती 101 रुपया देतो। धन्यवाद, धन्यवाद प्यारे भाईयो। सुतो तरी जरी वे पिसा आवगे आता, हरकत छेनी, भगवान तुन अशी बुद्धी द। अशी 9 महिना पुरे वेगे, ए पेटे माई पाको। अन ओरे मुदाते पदे भार काढ नाको। ए, भाई, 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 भाई। भे माईती भार या। अरे भाईयो, छो भाई छ, कोनी काई? हे याडी, तारे दुधेर माई काई शक्ती बी है। कोनी काई? जो मोटो भाई छ, नारायण बाबा राठोड, हा। बापेरे माघार्या, दी भाईन शाळा शिकायो, शाळा सेनच शिकायो। एक भाईन नोकरीन लगायो इंजिनियर करतानी। हा वा। बादेर माई सहावे नंबर भाई रे। अरे भाईयो, वोने बी सर्विसेन लगायो। शाबास। इत धर्मा महाराज करे केरेचा, हा। वो बी मोटो रे, वा। वो घराणे मायरो, हा। वो बी एक भाई इंजिनियर बनायो, शाबास। एक भाईन काई बनायो? काई? इस सहकार खातेर माई बनायो। शाबास। काई याडी, हा। ये तार दुधेर माई ताकत छ। वा, वा। कताई संत केगे 9 महिना पुरे वेगे पेटे माई पाको। शाबास। पेटे माई पाको। हा। पण पेटे पाकेर बादेर माई। हा वा। ओरे मुदते पर देव भार काढ नाको। शाबास। कोनी का? हा। आपण कना निकळा महाराज? हा। देव छेनी। छेनी। देव छेनी। छेनी। ठीकच छेनी, जाधव। हा। प्रेमेर भाषा छ। हा। देव छेनी, हरकत छेनी। छेनी। देव छेनी, हा। हरकत छेनी। हा। याडी पेटे माईती वळत एक बाल बच्चा। 9 महिना पुरे वेगे। हावडी। याडी पेटे माईती काढले काई? काढेनी, काढेनी। हा? हा, हा। पण जन्म द्यावाळो कुण छ महाराज? कोईतरी छ। छ वेगळो छ। कोईतरी माई छ। हावा। करतानी क्या क्या तार भाईयो? हा। नाळे काटे जन याडी देठ तारो तुटो। ए वा भाई वा, भाई वा, भाई। ओ याडी रे अवकाळा याडी तीर दीठो। घणे वेळा याडी रे पारे जा। काई काय गे सुभाष? नानू, हा। मनक्या कतरा पाकच? मनक्या देव। याडी पेट पाको। हा। कोनी काई? हा। काई काय गे? 9 महिना पुरे गे पेटे माई पाको। पाको। ओरे मुदते बदे भार काढ नाको। शाबास। कोनी काई? हा। अन भार आता आणि काई वेगो महाराज? बेईमान। बेईमान वेगो। हा वा। कोनी काई? हा। अरे पण येतो कती दर देवेला धार छ। हा वा। अतराच कोनी। आजी काई? पण याडी, हा। आणि बेटा छ। हा वा। 9 महिना काई खादो ये? काई? काई खादो? काई खादो पेटे माई? अरे काईतरी लागो येन खायेन। काई खादो, काई पीदो, कत हांगो, कत रो? कोनी काई? हा। करतानी, हा। याडी काई केगे, नाळो काटे जना देठ तारो तुटो। शाबास। याडी रे अवकाळा किती दिटो। दिटो। अरे जना याडी आणि बेटा पेटेम वेतो। हा। याडीरो नाळ, बाळेरो नाळ, शाबास। आणि याडीरो ओर। हा। कोनी का? हावडी। जेवण याडी अन्न खाती ती। शाबास। ओरेर आधारेती। हा। ओ बाल बच्चारे नाळेर आधारेती। ऊ छोरा तरो। ओ सुटी माईती जेवण जाव। हावा। अन बालबच्चा जगो। शाबास। ई जगावाळो कुण छ महाराज? वो एक वेगळो छ रे गिरधारी प्रभु। ए पाणी माई रच जसो कमळेरो फुला। ए वा भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा। हा, लगा। फोका मळो फुला। लगा, लगा, लगा। ए नरवयार लागदार होट मुडो गाला। ए वा भाई वा, भाई वा। मोटो याडी के दुधा पर। नमन करतावे अगोदर महाराज। भगवान। नमन करतावे अगोदर महाराज। मनक्या कितरा पाकच ज्ञानू? हा। पेटेम एकदा पागो। पागो। एकदा जवानी आवगी। हा, पागो। छोरा पिंडी रगडे करीच। पागो। छोरा वायन आवगो। हा, पागो। कोनी काई? हा। आबस ज्ञानू। हा। तू पागो छी क रेगोची? म पागो, आदो नी तो थोडसेक रेगो। कोनी काई? हा। जना लटा धोळे वे जावच। जना पाक। जना मनक्या बुडो वे जावच। हा। जना मनक्या आजी पाक जावच। शाबास। जीवने मातेन मनक्या तीन वेळा पाकच, एकदा पेटेम पाके, एकदा जवानीम पाके, हा, हा। आणि एकदा बुडेबार पाके महाराज। शाबास। कोनी काई? हा। तो असो आपणेन भगवान जन्म दिनोच। हा। आणि ये माईती याडी बापेर काई काम छ? हा। याडी बाप जन्म देनाके। देनाके। पण तम तमारे संचितेनुसार जगो। जगो। कोनी काई? हावा। ज्ञानू, आप तो भजना कितरा एक भेन। मन सार्थक भजन। तरी प्यारे भाईयो। जे हिशोब देनी वरलार रुनी महाराज मा। जे क्लिअर हिशोब दच वरलार फरूच। झामाबाई खिमाजी आडे, ए हमार आकर सासू, जे दशे माईती मोट छ, हा। ई चलेगी। प्यारे भाईयो, हमारे साठ भाऊ समूहती 101 रुपया दच। रावणेन चार भाई। हा। कुण? कुण कुण वेते बा? एक भाईर नाम को कोनी। रावण, विभीषण आणि एक कुण को? आणि गंगाबाई वसराम आडे, ई तिसरे नंबरेरो मार साडू, ओरे सामुती 51 रुपया दच। धन्यवाद, धन्यवाद। पिसा दिने थोडा पण कोडो मानने के मोटो। मोटो। हा, आंगेर महाराज। आय दे। कच, कच, थोडा। कच, कच बापू, थांबा, बेसो, कच। महाराज। हा? हाय, वधारी चिठ्ठी आहे। हा, केना? वधारी दिस? सवार दिया कच। बेट बेटा नाती पोत 155 रुपया काई? हा, दिनेच सप्रेम बे। बेन, बेन, बेन। वधारी ती। आओ। हा, कचनी। हाऊ देणार महाराज। अमोल राठोड। हाऊ महाराज कचा। चहाळ। ये हमारे जमाई समुती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद प्यारे भाइयो। एरे सारू, याडी बापेर काई कामगिरी छ ज्ञानू? हा। जन्म देरो। देरो। ननक्याती मोटे करेरो। हा। मोटे करतानी वाया नतरा करनाकेरो। देरो, वाया नतरा करनाकेर बादेर माई काई छ? हा, तारो तू देख बापू। तारो तू देख। हा। कोनी काई? हा। पच बाल बच्चा कसे छ? कसे? गुणी जन्म छ, हा, का भाग्यवान छ? हा। ई जेर जेन कळ। वा, वा। तमेन लागे व्यसन महाराज। हावडी। तमेन व्यसन लागे। लागे। अब घरेर माई आपणे भरपूर कुमळी आपणेन। हा। आपणेन घरेर माई काई आळो छ? हावडी। आपणे घरेर माई आपण जे व्यसन लागे। शाबास। व्यसन लागेर बादेर माई आपण कमाईदार बणिया, हा। भरभराटीदार बणिया, हा। का घरती माई वणचे बादेर माई ऊ ठालो वे का कमी वे, जादा वे? कमी वे नी व्यसन। कोनी काई? अरे भाई, आपण व्यसनाधीन वेगे। हा। पण याडी बाप काय करेवाचा? याडी बाप दोष छेनी, दोषी। नात्या पोत डोकरी। अरे भाईयो, एक मारी ए याडीन, जे गुजराबाई बाबा राठोड, दांडेर नायक बी छ, नायकण बी छ, आजे ताणी जमाई जर हो, बोडी छोड दिने तो 155 वर संख्या छ घरेर। बापू मरे ठार। गाडगे महाराजेर संस्था सर एक तो मोठ। 1 लक्षे नातू, 1.25 लक्षे पुतू। हा बा। कोनी काई? रावणेर संख्या केते जना आतरा रेता लागो। सुतळी तोडा सोबत कोनी गो। हा। त्यारे भाईयो, आपण कुणसे देशन जावचा महाराज? हा। परमलकेन जावचा का आपणो पिसा चालेनी? कुणसे देशन जावचा? पर जावचा आपण बावडी कुणसो मलक। कुणसे देशन जावचा महाराज? कुणसो सीताराम? तोन काय? दुबईन। वो तो आपण पिसा जायरो आणि दुबईरे धुरिया पर मेल देरो। मेल देरो। ध्यान दो वातेन, हसलो मत। जावाचा दुबईरे धुरिया पर आपण जकोण छ वतरा 1 लाख, 5,000, 10,000 जमा कर देरो। आणि वतरा पिसा म ओवडीर पिसा केतरा होच, वो पिसा लेन परत जायरो। हा। परत जायरो, सोनेर मलकेन सोनो करेरो, खायरो, 6 महिना 10 वरस रेरो। बरोबर छ? हा। पण ओवडीती होटो आरवणा, छ जको पिसा वतच जमा करेरो। आणि आपण वाळ पिसा लेन घर आयरो। ओवडी लातू आय काई? लातू आय नी। एवढी पिसा ओवडी खर्च व्हे काई? व्हे नी। ओवडी कोई मानच काई? मानेनी। जिंदगी ऐसी मिली, जिंदगी एक ऐसी मिली, फुर्सत न मिले काम से। वाह, ऐसा कोई एक ऐसा समय निकालो, प्रेम करो श्री राम से। प्रेम करो रघुराम से। भगवानेती नातो रखाडो। हावा। तमार कन धन दौलत छ, हावा। बुद्धी छ, अक्कल छ, पिसा छ, से छ। हावा। फक्त तमार कन एकच कमी छ, के जाऊ छु। काई? भेनो ये नातेत के जाऊ छु। हा। फक्त साधू संतेर, साधू संत आए घर निंदा मत कर। हा। मनक्यारो जलम मळेनी बार बार। घणे साधु चले गे हारेन, मनक्या चले गे घणे मरेन, ई जन्म बार बार मळेवाळो छेनी। का करता पण काई सुंदर जन्म मळो तोन, करो हरिरो भजन। ए मानवा, ए मानवा, जाय दो, हरकत छेनी। पण वोर सारू मन काई केर छ? याडी बापे कन आपण काई मांगे? याडी बाप आपणेन जमाईन कती मोटो करनाके। करनाके। करनाके, वाया करनाके। करनाके। आंगेर उंदूर जवाबदारी कटगी महाराज। महाराज, आतेती तारो तू देख लागो, अब तारो हिशोब तारे हात, तार किस्मत तारे हात। तमार तीन तालेर बाणी बी। जीवते छो जत लगू तमारो छ। छ। आतेर पूर्ण इस्टेट आत रेवाळी छ। अन तम लाये ते काई लारती? हा। काई? काई लाये ते? आपण जना जन्मेन आये ते, जना आपण काई लाये छा? हा। वो वस्तु कत मेली आहे? वो याद करा। वो कत मेली आहे? हा। आतेर आत रेवाळो छ। अन वो वस्तु आपण ले जान जायेर छ। जन्म, जन्म, जन्म आणि मरण दोई एके वाते मागो। हवा। जन्मेरी डायरी छ। हवा। डायरीर पेले पानेम जन्म लखनाके, तारीख लखनाके, हा। आणि शेवटेर पाने मरणेर तारीख फिक्स करनाके। फिक्स वेगी जना। क्षण भरो टळेनी, क्षण भरो टळेवाळो छेनी। हवा। कोनी काई? हा। आता काई महाराज, ना तरी सरोवर आटले, राणी दुखिया दुखी भेटले, वा। वांज फुले फुलले झाड जैसे। शाबास। कोनी काई? हा। कणे विण सोपटे, कणसे लागली घन दाटे। अरे पट्टे। काय करावे गोमटे ते ओसनगर। सरा। हा। सरा खूप लागे। हा। पण जार छेनी। छेनी, काई फायदे? सराम बी छेनी बी। काई फायदे? काई कणे विण सोपटे, हा। कणसे लागली घन दाटे। दाटे, वारे पट्टे। काय करावे गोमटे ते ओसनगर। सुंदर शरीर दिनोच भगवान। शाबास। काई सुंदर शरीर दिनोच तमेन। हा। पण येरमा जर भगवान ती नाथो जर नाहीये, तो वस पडवी नगरी छ। छेनी। ये नगरीमा, ओ देवती नाथो रखाडो नाथो। रखाडो। सुंदर जलम मळो तोन रे, कर हरिरो भजन, अरे मानवा। सुंदर जलम मळो तोन रे, कर हरिरो भजन, अरे मानवा। काई सुंदर जलम मळो तोन, कर हरिरो भजन, अरे मानवा। हो, काई सुंदर जलम मळो तोन रे, कर हरिरो भजन, अरे मानवा। ए साधु संत आये घर, निंदा मत कर। आहा। ए मनक्यारो जलम मळेनी बार बार। ए मनक्यारो जलम मळेनी बार बार। मनक्यारो जलम मळेनी बार बार। चले गे हारे, कर हरिरो भजन, अरे मानवा। काई सुंदर जलम मळो तोन रे, कर हरिरो भजन, अरे मानवा। हा, प्यारे भाइयो, पिसा घरती आवगे। हा, श्रीराम चव्हाण 51, सीताराम चव्हाण 51, रेवाळ खिल्ला, हे भुजंग महाराजेर चिरंजीव, पिसा घरती आयचं, 101 रुपया दिने, धन्यवाद, धन्यवाद। भगवान सद्बुद्धी द, आचे विचार द। करतानी, ए भजने बद्दल आपण आये, भगवान आची बुद्धी द करतानी। श्रेयस राठोड। श्रेयस राठोड यांनी संपत्ती 21 रुपया सप्रेम भेट आहे। धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। कोनी काई? तर प्यारे भाइयो, हात दिनो पग दिनो दिनो देव मातो। हात दिनो पग दिनो दिनो देव मातो। मातो सकरन कळो मनक्यारो नातो। मातो सकरन कळो मनक्यारो नातो। मातो सकरन कळो मनक्यारो नातो। बना माते चले गे रे हारे, कर हरिरो भजन, अरे मानवा। सुंदर जलम मळो तोन रे, कर हरिरो भजन, अरे मानवा। साधु संत आये घर, निंदा मत कर। का? कोनी काई? संतेर निंदा मत कर दो भेन। वन देर छ तो बाटी मत दो, हा। पाणी मत दो। शाबास। पण संत कसोई जरी होतो निंदा मत करो। हा, बाप। कोनी काई? हात दिनो पग दिनो दिनो देव मातो। हा। ज्ञानू, हात दिनो पग दिनो दिनो देव मातो। मातो। अन मातो सकरन कळो तारो मारो नातो। कोनी काई? हा। जेरे माते माई भेजो वन कळ बाप याडी। ए भाई, भाई, भाई। बेटा कळ वन कळ बेटा बोडी। बेटा कळ वन कळ बेटा बोडी। चले हरी हे रे रे, कर हरी रो भजन। हरे मनवा। सुंदर जनम मळो रे, कर हरी रो भजन। हरे मनवा। हो, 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 हो। जेर माते माई भेजो वन कळ बाप याडी। हा, हा। बीर बेटा कळ वन कळ बे काई। हा। बेटा बोडी। तर प्यारा भाई अतराच कोनी, आपण एक कडी बोलताना आपणो भजन समाप्त करायचं। कारण की आपणो एक गुरुबंधू आयच, भजन चढावी कोनी। हा। आणि कोनी काई, अब म तो घरे रोज छू, पण अब वाटरोज मत निकळ, मत बोलू काय को। हा। कोनी काई, याडी बाप काई ज्ञानो, हा। आपण काई केयचं की याडी बाप काई करिये। हा। तारो पूर्व जनमेरो पाप होन काई करिये याडी बाप रे। ए बोल बोल। पूर्व जनमेरो पाप होन काई करिये याडी बाप रे। अरे पूर्व जनमेरो पाप होन काई करिये। अतरा बोलतानी प्यारे भाईयो, मार समाप्ती करू छू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय वसंत नाईक, जय राम। धन्य भुजंग।